डोकरी मोटरही ला ना बताहूँ, रगड़ के तमन लाहूँ। जब भी देखबे देख ना, बोल के भुला देथे। अरे का होगे भोभला भाई, काबर अतेक परेशान हस गा? का होगे भाई? का बताओं फुसमारू के होवा, मोर मोटरही दाई ह मोला अब्बड़ पेरत हे, का बताओं। कोनो टूरी ह मिल जातिस त का होतिस, मोर भात साग के देतिस त। रोगही टूरी मन पेरत हे, जगह जगह ढूंढे ल जाबे, चाय नाश्ता ल बस खवा देथे, लेवा जावा कहि देथे। बेटी खराब हे, फुसका, टूरी मन हव कहिबे नइ करे। अरे भाई, ते चिंता मत कर भाई, तोला विश्व सुंदरी मिलही, देखबे, कोनो कोना म होही। चुप बे साले, वइसने बोल बोल के भाई, ये उमर में मैं ह डोकरा होत हूँ, अभी टूरी छ नइ मिलत हे। का करों, कुंवारा मरहूँ, अइसे लागत हे। अरे भोभला भाई, सुनेना का होइस भाई? वो तो भागहूँ कहात रहिस तोर साथ। रोगही कचर के गोठ ल मत गोठिया भाई तेहा। वहाँ बैग ला पैक कर डरे रहेंव, वहाँ सोना चांदी पैसा कौड़ी सब ला धर डरे रहेंव। तान फोन करके का कहिथे, मैं नइ भागों ददा, मोर ददा मोला मारत हे कहाथे। अन महूँ कहिथों, झन भाग ना रे रोगही, तोर जइसे टूरी 36 मिलही मोला कहिके। फिर भाई का होइस? तान फिर का होही रे, मोर दाई डउका होही, तो का होही? मोला त अइसे लागथे भाई कि टूरी मन के कंगाल होगे लगत हे। हमीच मन टूरा मन ह अइसने घूमत हन लगथे। तान सब झन ह बाइक में टूरी मन ल घुमात हे। का करबे भाई? ले मैं जात हूँ रे कुकुर माकर के हुआ। मोर दाई ह दौड़ी बड़ी वा रखिया बड़ी बनात हे। वहाँ देखबे रे बेंदरा मन लेग जाही कि कहात रहिस मोला। ए भोभला ह सुबे सुबे ल कहाँ चल गे? बड़ी बनाहूँ कहात हों त, देख ना, बेरा ह आत हे धन जात हे। अई पाँव परत हूँ सुस्की भौजी, का करत हस ओ? कइसन बखानत हस कोन ला? अई आना वो आना रायपुरहीन। रोगहा भोभला टूरा ल तो बखानत हूँ, सुबे ल निकले हे गिंजरे। ए भौजी गुड्डू आ जाही, झन चिंता करा, तुमन चुपचाप रहा, आ जाही। ए ते कहात हस त चुप रहिथों रायपुरहीन, ले आन दे ओला टूरा ला। ले ना ओ सुस्की भौजी, अब्बड़ बेरा होगे, बड़ी ल बनाबो, ह घाम ह आत हे धन जात हे। हाँ गा बेटी, चला बनाबो, रोगहा ल आन दे, ओखर खटिया ल खड़ी करत हूँ। हमन ह ना नोनी, हमर भोभला टूरा बर लड़की ढूंढत हन, बताहू तुहर परिवार म कोनो सगा संबंधी होही त। हमर घर भौजी, हमर घर कोनो टूरी कुंवारी नइ हे, वहाँ सब ह भाग गे हे। अरे अदरही, सब झन ह कइसे भाग गे? वहाँ नइ बताओं, अइसे नइ कहात हे मोर टूरा बर। अइसे बात नइ हे गा भौजी, भोभला ला तो कोई भी लड़की दे दिही, एकदम स्मार्ट दिखथे वो तो। एमे गौ के रायपुरहीन, मजाक कर रही सुस्की भौजी, तहूँ ह अइसे गोठ गोठियाथस। अई रायपुरहीन, त तोरे बहिनी ल भिड़ा देना वो, हमर बेटा भोभला बर सुनैना ला, तोर बहिनी ला। अपन बहिनी सुनैना ल कथों का वो? ददा, वो तो तुहर घर में आही त आगी लगा दिही वो, वो तो कुछु काम ला नइ जाने। एदे मैं हाथ में बड़ी बनाए बर, वो तो बड़ी बनाए घलो नइ आए। ए, तनी तोरी कहीं के सिखातिस नइ वो तोर बहिनी ला। या बर बिहाव में ला तो देखथे काम काज ला। वो नइ जानी कोन बियाही। हव गा भौजी, सब बुता ल सिखाबो, कराबो। अभी पढ़त हे, लेकिन नइ सिखाए हन। ले त ठीक हे नोनी, कुछु नइ होय, अभी तो नानुक हे त कइसे पढ़ही लिखही नहीं। काम ला फदका करके रहिथे हमेशा, आगू आगू काम ला करो कहिके नइ कहे। देख ना, ये पदनपुरी बड़ी ल बनात हे। नहीं त ते नइ खास रे रोगहा, आलू बड़ी बनाबे त चाट चाट के खाथस बासी के साथ। अउ कइसे कहाथस नइ खाहूँ कहिके? अब तो निपोर नइ जानो मैं, तुमन कछु करो, हम जात हन ददा, वहाँ बासी बोरे खाबो, पताल के चटनी अउ सुतबो वहाँ। जा ना रे रोगहा, बना डारे हूँ त अब खाबे नहीं। अब देखो तो संगवारी हो, हाथ ह चलत हे, फेर एकर मुंह ह चुप नइ होथे, मुंह ह रीता नइ हे एकर। तभे बखानथे, तब मेला किथों। तो टूरी पूछ के रहूं सुनैना, काबर नइ भागिस मोर साथ? अब पूरा गांव बस्ती मन मोर बदनामी करत। मिलही तो अब बिकट ले मारहूं ओला। तो सुनैना, चल बैग ला पैक करो, चल भागो। मैं नइ जानों, ते मोला कहे रहेस, नइ भागबे त हम फांसी लगा के मर जाबो। रहा रे रोगहा, सिर में बांध दे हूं दांत में, देखत हस कीड़ा लगे हे, शादी करे बर चले हे, कोनो टूरी ह नइ दिही तोला निपोर के। आजकल के टूरी चक्कर ह फालतू हरे ददा, तेखर ले माँ बाप हाथ धर के शादी कराए तेल करबो। अब जा साले ला, कोकरो कन शादी नइ कर। जात हन दारू भट्टी म पीहूं, दो पैक मारहूं तब बने लागी। अरे भाई भोभला, ते अकेला अकेला काबर भट्टी जात हस यार? हम मन जात हन, चल ना, हम मन ला पिला देबे एक एक पौवा। हाँ रे साले, तुमन के बहिनी स्वाजनी नमक छिड़के बर आए। अरे नहीं भाई, चल ना, हमन दारू पियल जात रहे, तहूँ पी लेबे। से बात हे, शुभ काम में देरी का हे? चलो, चलथन दारू भट्टी। जाओ ना रे टूरा हो, एती टूरी ह छूटे नहीं, एती दारू ह एखर मन के भागत हे। का करबे आजकल के टूरा माकर मन के।